जोहार। तो गुचा नाम इन्नता नन्दत। तो इसन बअर कादस बेंद्र भगत ओ लगी साहेब, ओ लगदन। और बिसम्बर लकड़ा जोहार सर बआलदस, जोहार। तो नीम खाली क्लास मना नन्तादन होले बअदर कि क्लास मला मनी, मला मनी। और क्लास नन्तादन होले ने हूँ बग्गे आलर बरदर हइये मला। तो शेयर नना चिआ असन जे नम्है टेलीग्राम ग्रुप रई, अइय्या भी शेयर नना चिआ, ताकि और भी नम्है संगी बगर अंड़सोर। असन भी शेयर नना चिआ टेलीग्राम नू नेकिम भी। नम्है टेलीग्राम नू शेयर नना चिआ, ता अबड़र गे पता मल चलरआ लगी होते। और नाम इन्ना एरोत पिंजका गही टॉपिक एरोत। 50 गो मेन्ता रई। तो नाम नेकिम भी टेलीग्राम ग्रुप नू शेयर नना चिआ ताकि और भी जोक संगी बगर बरओर। नीम बग्गे आलर रअदर होलेम दव लग्गी। और सुषमा कुमार, नम्है जे टेलीग्राम ग्रुप ये शेयर नना चिके नेकिम चाँड़े। बेड़ा एकटी मा ख़क्खरई नमा गे। तनी कुना बेड़ा नू नन्ना रहत रई पूरा। नीम बग्गे से बग्गे आलर बरओर होले एन उल्ला उल्ला क्लास नन्तोन, है मला, बेड़ा मा ख़क्खरई अन्नु भी। सबीना उराँव बआ लगी जय धर्मे सर, जय धर्मे। और नीम बग्गे मा बरदर होले एंगा भी बग्गे दव मल लग्गा हेरी। टेलीग्राम नू निकिम शेयर नना चिआ, एंगा सड्डा गा मेंदराम लगी निमा गे। तो टेलीग्राम नू शेयर नना चिआ चाँड़े। देखिए और नम्है जो संगी बगर बरओर नम क्लास तोरे ननोत। शेयर नना चिआ, शेयर नना चिआ, उसके बादेम नम ओरे ननोत। देवराज पहान गुमला ते बआ हेलरकदस, आस भी जोहार सर बआलदस। जोहार, जोहार। तो गुचा नम इन्ना ओरे नन्दत। पहला नंबर नम्है मेन्ता रई। पिंजका। पिंजका गही एवंदा डाड़ा मनी? कमेंट नना की तेंगा। पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, कमेंट नना की तेंगा। एन्देर बअदर सर? कमेंट नना की तेंगा। पहला नंबर की उतारा तेंगा कमेंट नना की। पिंजका गही एवंदा डाड़ा मनी? पिंजका यानी संज्ञा गही एवंदा डाड़ा मनी? कमेंट नना संगी बगर। ऑप्शन रई नाक, पंचे, सोय, साय। एन्दरा मेन्दे सर? तो इदी गही उतारा कमेंट नना। पिंजका, पिंजका मने नम्है मनी करी संज्ञा। संज्ञा गही एवंदा डाड़ा मनी, तो इदी गही पंचे गोटंग डाड़ा मनी। नामे पिंजका, गरह पिंजका, गोट पिंजका, दरा पिंजका और मनगुन पिंजका। एवंदा मनी कली? पंचे गोटंग मनी कली। तो पिंजका गही नम्है डाड़ा एवंदा गोटंग मनी कली? पंचे गोटंग मनी कली। तो इदी गही दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, पंचे गोटंग। अब एरा नम इदिन अख़दत, नामे पिंजका और गरह पिंजका नू बग्गे कन्फ्यूजन मनी नम्है। तो इया एरदत एरा नामे पिंजका और गरह पिंजका एन्दरन बअनर। नामे पिंजका यानी व्यक्तिवाचक संज्ञा और गरह पिंजका यानी जातिवाचक संज्ञा। इया एरा नामे पिंजका नेकदा दिम खास व्यक्तिर गही या अड्डा गही जगह गही दिम एकदम खास आलर गही पत्त नू बाता रई, अदिन एन्दर बअनर? नामे पिंजका बअनर। इसन ब्रिलियंट म्यूजिक सोय बआ हेलरकदस। राहुल उराँव ST जोहार सर, जोहार। तो पिंजका गही नम्है डाड़ा मनी पंचे गोटंग। अब नम्है पिंजका नू भी गरह पिंजका और नामे पिंजका नू कन्फ्यूजन मनी। तो इदिन नीम अख़के कालके का गरह पिंजका अगर बग्गे गही पत्त नू अख़तारओ तो आद मनो कालो नम्है 11 पिंजका यानी जातिवाचक। और ओन्टे केला एकदम खास एन्दरा अमख़ी पत्त नू अख़तारो आद मनो कालो नम्है नामे पिंजका यानी व्यक्तिवाचक संज्ञा। है मला? और गोठ पिंजका यानी समूहवाचक संज्ञा, मनगुन पिंजका यानी भाववाचक संज्ञा, और अन्ने मंजा केरा नम्है दरब पिंजका यानी द्रव्यवाचक संज्ञा। तो अक्कुन नाम 50 गो मेन्ता एरोत, इदी गही एन्देर ननके उतारा कमेंट नू चिअना गही चिहुट ननके नीम चाँड़े चाँड़े। बेड़ा मारत रई नाम जितना चाँड़े एरोत और मुंजोत, है मला। अन्नेम दूसरा नंबर नम्है मेन्ता रई, बुधु भगत एका पिंजका हिके तेंगा। बुधु भगत एका पिंजका हिके तेंगा। कमेंट नना चाँड़े चाँड़े संगी बगर, नम्है गुसन बेड़ा मारत रई। तो कमेंट नना जितना चाँड़े चाँड़े। दूसरा नंबर गही उतारा, बुधु भगत एका पिंजका तली। कमेंट नना चाँड़े चाँड़े। नेकेम भी कमेंट नना संगी बगर। तो कमेंट मल नन्दर तो कम से कम एरते कला नीम, है मला। बुधु भगत, इसन ओन्टे केला खास आल गही पत्त नू बातारआ लगी। तो ईद एन्दरा हिकी, तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो नम्है C। नीम सौकेट नू C, A, B एन्ने कमेंट नना ओंगदर, है मला। बुधु भगत नामे पिंजका हिके। अन्ने मुन्दा एरा इसन। जतरा टना भगत एका पिंजका तली। बीरेंद्र भगत दूसरा C नंजका चस, दौ उतारा रहचा। फिर राहुल उराँव बअर कदस साफ साफ मल इथरी। तो इसन क्वालिटी बढ़वा गे गा चिच्चका रई इसन। क्वालिटी बढ़वा नीम। क्वालिटी बढ़वा नीम, क्वालिटी बढ़वा गे ऑप्शन चिच्चका रई, एन भी अक्कुन गोटंग मोबाइल नू एरा हेलरकदन, है मला। तो निम्है बहाना नंजका ती मल मनो। तो तीसरा नंबर गही जतरा टना भगत एका पिंजका तली, तो बीरेंद्र उराँवस उतारा नना हेलरकदस B, नामे पिंजका। तो नीम एन्नेम चाँड़े चाँड़े उतारा ननके, नाम कम से कम 30 मिनट नू 50 गो मेन्ता उल्ला उल्ला एरना गही चिहुट ननोत। तो दूसरा नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, मा तीसरा गही दौ उतारा मनो कालो नम्है, तीसरा गही मनो कालो B, नामे पिंजका। अन्नेम चौथा नंबर तेंगा कार्तिक उराँव एका पिंजका नू बरदस। चौथा गही उतारा कमेंट नना, कार्तिक उराँव एका पिंजका नू बरदस। चौथा नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगर। चौथा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। बीरेंद्र भगतस गही D बरआ हेलरकी रई, नामे पिंजका। तो इदी गही भी, चौथा नंबर गही भी नम्है दौ उतारा मनो कालो D, नामे पिंजका। अन्नेम मुन्दा एरा, अब एरा ने व्हाट्सएप नू D नना हेलरकनर, ने उतारा चिआ हेलरकनर। अबड़र गे इसन बरना लाइव व्हाट्सएप नू नेकिम रअनर नम्है संगी बगर दिम। अन्नेम मुन्दा एरा इसन फांसी टुंगरी एका पिंजका तली तेंगा। फांसी टुंगरी एका पिंजका तली तेंगा। 11 पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका और दरब पिंजका। पाँचवा नंबर गही एन्दरा दौ उतारा मनो कालो कमेंट नना। बीरेंद्र भगतस गही खाली उतारा बरआ लगी। है मला, फांसी टुंगरी एका पिंजका तली। तो पाँचवा नंबर नू बीरेंद्र भगतस गही C उतारा बरआ लगी। अकय दौ रई। तो नामे पिंजका मंजा केरा। फिर छठा नंबर एरा इसन संग खाड़ एका पिंजका हिके तेंगा। संग खाड़ एका पिंजका हिके तेंगा। इदी गही दौ उतारा मनो कालो कमेंट नना चाँड़े चाँड़े। संग खाड़ एका पिंजका हिके। छठा नंबर गही बीरेंद्र भगतस गही उतारा बरआ लगी D। तो संग खाड़ नामे पिंजका, अकय दौ उतारा रई। अन्नेम सतवा नंबर एरा, गंगा एका पिंजका हिके तेंगा। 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 तो 7 गही C नना हेलरकदस नामे पिंजका बिरेंद्र भगत, दौ उतारा रई। अन्नेम 8वाँ नंबर एरा, नेतरहाट परता एका पिंजका हिकी? नेतरहाट परता एका पिंजका हिकी? चाँड़े चाँड़े उतारा नन्ते कला एन बढ़रते कालों। है मला? 8 गही उतारा कमेंट ना। निकिम भी 8 गही, 8 गही B बआलदस नामे पिंजका। ईद भी दौ उतारा रई। अन्नेम 9 गही नना, खद्दर एका पिंजका हिके? तेंगा। राहुल उराँव B बआ हेलरकदस, दौ उतारा रई। 9वाँ नंबर नना, खद्दर एका पिंजका हिके? 9वाँ गही उतारा नना। बिरेंद्र भगत 9 गही C बआ हेलरकदस, गरह पिंजका अकय दौ। अन्नेम नना 10 गही नना। परता एका पिंजका हिके तेंगा? परता एका पिंजका हिके तेंगा? 10 गही उतारा नना कमेंट ना। 10 गही उतारा कमेंट ना। 10 गही। परता एका पिंजका हिके तेंगा? 10 गही D बआ हेलरकदस बिरेंद्र भगत। तो नीम और भी जोक संगी बगर एरा हेलरकदर अबड़र भी कमेंट ना। तो 10 गही नम्है दौ उतारा मनो कालो, D मनो कालो, गरह पिंजका। अन्नेम 11 नंबर एरा, मन्न एका पिंजका हिके? मन्न एका पिंजका हिके? इसन मन्न यानी नम्है मन्न जे नाम घोखदत अदिन मला, मन्न मास, पेड़ पौधा बआ हेलरकी रई। तो मन्न एका पिंजका तली तेंगा। मन्न एका पिंजका मनो कालो 11 नंबर नू? 11 नंबर नू एन्दरा मनो कालो दौ उतारा कमेंट ना। 11 गही C, Birendra भगतस C उतारा नना हेलरकदस। और इदी गही दौ उतारा रई C, गरह पिंजका। है मला? अन्ने 12 नंबर, आलर एका 12 नंबर, आलर एका पिंजका हिके तेंगा। आलर एका पिंजका हिके तेंगा। बिरेंद्र भगत 12 गही D बआ हेलरकदस, गरह पिंजका, अकय दौ रई D, गरह पिंजका। 13 नंबर, मेतर एका पिंजका हिके तेंगा। मेतर एका पिंजका हिके तेंगा। 13 नंबर, मेतर। 11 गही C बाचका रअदस राहुल उराँव, 11 गही C, हाँ, 11 गही C दौ रई। 13 गही उतारा नना, मेतर एका पिंजका हिके। 13 गही बिरेंद्र भगत B बआ हेलरकदस, गरह पिंजका, दौ रई। अन्नेम 14 गही नना, नड़ी एका पिंजका तली तेंगा, नड़ी। नड़ी एका पिंजका तली तेंगा। निम्है खाली इसन रिवीजन मना लगी। एन एक ओन्टा कत्था तेंगा चालदन, निम्है खाली इसन रिवीजन मना हेलरकी रई और एन्दरा हूँ मा। 14 नंबर, नड़ी एका पिंजका तली तेंगा। तो नड़ी बआलदस B, मनगुन। ईद भी मनगुन दौ उतारा रई। अन्नेम 15 नंबर एरा, कीड़ा एका पिंजका तली तेंगा। कीड़ा एका पिंजका तली तेंगा। 15 नंबर, कीड़ा एका पिंजका तली। 15 गही C, Birendra भगत बआलदस 15 गही C, मनगुन पिंजका, दौ उतारा रई। अन्नेम 16 नंबर एरा, एम्बा एका पिंजका हिके। एम्बा एका पिंजका हिके। 16 नंबर एम्बा एका पिंजका हिके, राहुल उराँवस भी 15 गही C नंजकादस, दौ उतारा रई। 16 गही A बआलदस एम्बा, A मनगुन पिंजका, अकय दौ, दौ उतारा बरआ लगी। एंगा अकय खुसमारआ हेलरकदन कि ओन्टे क्लास उतारा नना लगदस, अदिन भी हुरमी दौ नना हेलरकदस ओन ओरे ती। है मला, 100 गो आलारिन पढ़तअर की ओन्टे क्लासिन पास नन्ताना ईद दौ मल्ला। इसन दू गो आलारिन पढ़तआ की दुवो गो आलारिन पास नन्ताना चिना, ईद अकय दौ कत्था रई। तो अन्नेम बिरेंद्र भगतस उतारा नना हेलरकदस, अदिन एरक लग्गी कि पूरा एकदम दव कुना बचदस, टूड़दस बरदस होते। कहे कि ओन ओरे ते अक्कुन गुट्ठी हुरमी गही उतारा एकदम दव दव चिच्चका रअदस। एम बा एका पिंजका हिके तेंगा, तो इदी ही दव उतारा मनो कालो A, मनगुन पिंजका। अन्नेम 17 गही उतारा नना, लूर एका पिंजका तली तेंगा। लूर एका पिंजका तली सनन्तेर अन्नेम, है मला? अन्नेम 18 नंबर, सोना एका पिंजका हिके तेंगा। सोना एका पिंजका हिके तेंगा। जुगल उराँव A बआ हेलरकदस। तो अकय दव 18 गही उतारा नंजकादस का 17 गही नंजकादस, नंबर ओक्ता ओक्ता ननके। 18 गही A Birendra भगतस दव उतारा रई, सोना नम्है दरा पिंजका हिके। अन्नेम मुन्दा एरा इसन 19 नंबर, इसुंग एका पिंजका हिके, इसुंग। 19 नंबर, इसुंग एका पिंजका हिके। कमेंट ना संगी बगर, होरमर चाँड़े चाँड़े कमेंट ना, कमेंट नन्दर ले अकय दव लग्गी। 19 गही B बआ हेलरकदस, इसुंग दरा पिंजका हिके, अकय दव, दव उतारा बरचा। अन्नेम 20 नंबर तेंगा, जतरा एका पिंजका हिके तेंगा। जतरा एका पिंजका हिके। जतरा एका पिंजका हिके। कमेंट नक तेंगा। बिरेंद्र भगत 20 गही A बआ हेलरकदस, गोट पिंजका और दव उतारा रई। गोट पिंजका दव उतारा मनो कालो। अन्नेम एरा इसन 21 नंबर, फौद एका पिंजका हिके तेंगा। राहुल उराँव ईस गही B गही A बरआ लगी, दव उतारा एकदम एन्नेम चाँड़े चाँड़े उतारा नना। और DO A बरआ लगी, दव उतारा रई। और बिरेंद्र 21 गही C नना हेलरकदस, फौद एका पिंजका हिके, तो 21 गही C एकदम दव दव उतारा नना हेलरकदस, है मला, कॉन्फिडेंस साथ। एंगा भी एन्ने उतारा बरई होले अकय दव लग्गी। अन्नेम 22 नंबर, पेठ एका पिंजका हिके तेंगा। चाँड़े चाँड़े उतारा नना, खाली A, C, D एन्ने गा नन्ना रई निमा गे। पेठ एका पिंजका हिके तेंगा। पेठ। पेठ एका पिंजका हिके तेंगा चाँड़े चाँड़े। DO, D बआ हेलरकदस। एकदा की D नंजकादय, नंबर ओक्ता की उतारा ननके, ताकि एन भी अख़ोन बढ़िया से दव कुना। बिरेंद्र भगतस 22 गही नना हेलरकदस B, तो 22 गही B, अकय दव रई, पेठ मनी मनी नम्है बाजार। अन्नेम 23 नंबर, अल्ला एका पिंजका हिके तेंगा। अल्ला एका पिंजका तली तेंगा। अल्ला एका पिंजका हिके तेंगा। तो बिरेंद्र भगतस गही C उतारा बरआ लगी, अल्ला यानी कुत्ता। तो इदी ही नम्है दव उतारा मनो कालो C, गरह पिंजका। है मला, इदी ही नम्है दव उतारा मनो कालो गरह पिंजका यानी जातिवाचक संज्ञा। अन्नेम ओड़ा एका पिंजका तली तेंगा, 24 नंबर, 24 नंबर, 23 गही C बाचकादस। हाँ, 23 गही C दव उतारा मनो कालो, राहुलस गही भी बरआ लगी, राहुल उराँव, और DO 23 गही C दव उतारा रई, और बिरेंद्र भगतस 24 गही D नना हेलरकदस, ओड़ा एका पिंजका हिके, तो इदी ही नम्है दव उतारा मनो कालो 24 गही D, D दव उतारा मनो कालो। अन्नेम एरा इसन 25 नंबर, पूँप एका पिंजका तली तेंगा, पूँप एका पिंजका तली तेंगा। प्रदीप उराँव D नना हेलरकदस, नंबर ओक्ता ओक्ता ननके, 24 गही D दव उतारा रई, 24 गही D दव उतारा रई। बिरेंद्र भगत 25 गही A बआ हेलरकदस, गरह पिंजका। और प्रदीप उराँवस गही भी A बरआ हेलरकी रई, प्रदीप उराँवस गही भी अकय दव उतारा बरई। और DO बआ हेलरकदस 25 B और राहुल 25 A। तो ईद B एकासे मनो कालो, पूँप पूप मने मनी नम्है फूल। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो A, है मला, 11 पिंजका नू चइल बरओ। अन्नेम नाम एरा 26 नंबर, 26 नंबर नम्है रई, रूपा एका पिंजका तली तेंगा। रूपा एका पिंजका तली तेंगा। 26 नंबर नू रूपा एका पिंजका तली, कमेंट ना। 26 गही C, अक्कुन प्रदीपस गही और वीरेंद्रस गही टक्कर नू उतारा बरआ लगी, दौ रई। 26 गही C, C बरआ लगी। रूपा एका पिंजका हिकी, तो रूपा नम्है मनी काली। राहुलस गही A, राहुलस गही A बरआ लगी, मनगुन, मनगुन पिंजका, तो मनगुन मल मनो कालो सोना रूपा, है मला, ई तौलना वाला हिकी। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो C। C मनो कालो इदी ही दौ उतारा। दरब पिंजका। अन्नेम 27 नंबर, अम्म एका पिंजका हिकी, तेंगा कमेंट ननर की, और अलमोन कुजूर अक्कुन उतारा बरआ लगी C, तो दौ उतारा रई। क्लास नन्तादन होले नीम हई मला बरदर, और एन्ने ख़वा क्लास नन्तासर, क्लास नन्तासर बाची तरत रअदर, तो होरमर गे बरना रई, है मला। 27 गही D, और DO 27 गही D, और प्रदीप 27 गही D। तो जमे होरमर गही अम्म एका पिंजका हिकी, तो D दौ उतारा बरचा। अन्नेम मुन्दा एरा बैसकी एका पिंजका हिकी तेंगा, बैसकी, 28 गही, बैसकी एका पिंजका हिकी तेंगा, कमेंट नना की चाँड़े चाँड़े। वीरेंद्रस गही B बरआ हेलरकी रई, और कमेंट नना चाँड़े चाँड़े। बैसकी एका पिंजका हिकी, कमेंट नना। प्रदीपस गही भी B बरआ लगी और अलमोन कुजूरस गही भी B बरआ लगी। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो और DO भी B बरआ लगी। तो बैसकी नम्है गोट पिंजका यानी समूहवाचक संज्ञा तली। अन्नेम 29 नंबर, ओय गुट्ठी एका पिंजका तली तेंगा। ओय गुट्ठी एका पिंजका तली तेंगा। ओय गुट्ठी। 29 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो, DO 28 B बाचकादस, दौ उतारा रई। 28 की D, 29 की D उतारा बरआ लगी एरलदन, गोट पिंजका। प्रदीप उराँवस D रई, अलमोन कुजूर D रई। और उतारा नना, DO 29 की D बअर कादस। और तो इदी ही दौ उतारा मनो कालो D, जे निम्है जमे होरमर की दौ उतारा रई। अब इसन एरा खाली ओय, अगर ओय मेन्ना चिना कि एका पिंजका हिकी, तो तब नम्है इदी ही मनो कालो पाकिन एन्दरा, तब मनो कालो पाकिन 11 पिंजका। लेकिन ओय गुट्ठी बाचा चिच्चा, तो ईद मनो कालो गोट पिंजका यानी समूहवाचक संज्ञा। अन्नेम 30 नंबर एरा, घिउ एका पिंजका हिकी तेंगा, कमेंट नना की घिउ। 30 नंबर ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। घिउ एका पिंजका हिकी। 30 गही C उतारा बरआ लगी, प्रदीपस गही हुरमी तोरे नू। और DO 30 गही C। राहुलस गही भी 30 गही C बरआ लगी और अलमोन कुजूरस गही भी 30 गही C बरआ लगी। है मला? तो अकय दौ निम्है होरमर की, जमे होरमर की दौ उतारा बरचा। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो घिउ दरब पिंजका मनो कालो, द्रव्यवाचक। अन्नेम मुन्दा एरा, बेरखा एका पिंजका हिकी, कमेंट नना। बेरखा एका पिंजका तली, कमेंट नना की तेंगा। 31 नंबर। एन हुरमी ही खाली अक्कुन रिवीजन नन्तओन और निमा गे एकासे लग्गी रिवीजन अदिन भी ख़ोख़ा नू तेंगके। 31 गही B बरआ लगी, बेरखा एका पिंजका तली। DO B बाचकादस और राहुल D बअर कादस। और उतारा, एन्ने ख़ा उतारा बरना गही असरा एरा लगदन, उतारा मल बरओ लग्गा लगी। 31 गही D बरआ लगी अलमोन कुजूरस गही। तो इदिग ही नम्है दौ उतारा मनो कालो D, जे ओन्टे कला इसन खाली गलत बरचा एरा हेलरकदन। वीरेंद्रस गही भी D बरआ लगी, राहुल D और DO इस B बाचकादस मनगुन। तो बेरखा यानी बिल्ली मनी काली। बिल्ली यानी बेरखा म्यू कैट वाला बिल्ली है मला। तो कन्फ्यूजन इया मल्ला मन्ना। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो 31 गही D। 11 पिंजका, अन्नेम 32, अड्डो एका पिंजका हिकी तेंगा कमेंट नना कि अड्डो। प्रदीप 31 गही D बआलदस, दौ रई। उपकरदन सर। नलख नना। 32 गही एदा मनो कालो। कमेंट नना 32 गही, 32 गही C, अड्डो एका पिंजका हिकी, 11 पिंजका बअर कादस, राहुलस C बरआ लगी। दौ सर। सारासिन मेंजर दके इसन हूँ दौ माखा बआ बेद्दनर सर। इसन भी दौ माखा बआ बेद्दर कना। हाँ सर। 32 गही C। अड्डो एका पिंजका हिकी, तो 11 पिंजका। जामे होरमर गही दौ उतारा बरचा। अन्नेम 33 गही एरा, खाड़ एका पिंजका तली तेंगा। खाड़। ईद खाली रिवीजन मना लगी, तो चाँड़े चाँड़े एकदम उतारा खाली कमेंट नना C, B, D, जे मनी से अदिन। खाड़ एका पिंजका तली तेंगा। 33 गही एन्दरा मनो कालो, कमेंट नना चाँड़े चाँड़े। नरेंद्रस C बरआ लगी। एकदम चाँड़े चाँड़े कमेंट नना, एका संगी बगर बचकन अबड़र गे एन्दरा हूँ ओत्था मल लग्गो। बिंदास इबड़ा उतारा ननर एकदम। 33 गही C उतारा बरचकी रई। और ओन्टा हीरोस उतारा 34 गही उतारा ननर कादस। पहिले 33 गही नना। खाड़ एका पिंजका तली। 33 नंबर। तो इया नीम कन्फ्यूज मंजकर केरकर एरा हेलरकर दन, है मला। खाड़ एका पिंजका हिकी 33 नंबर। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो खाड़। खाड़ एका पिंजका हिकी। तो इदी ही नम्है मनो कालो C, 11 पिंजका मनो कालो। एकासे कन्फ्यूजन मना हेलरकी रई। ओ, C, अच्छा दौ उतारा रई। हन्नी, DO 33 गही B बाचकर दस बरा। और राहुल B बअर कादस, 34 गही। एन 33 गही मेना हेलरकदन, 33 गही दिम तेंगा, आगे मला बढ़रना। एन चाँड़े चाँड़े बअर कादन मला। खाड़ एका पिंजका हिकी, तो ईद 11 पिंजका हिकी। मुन्दा नू एरा इसन 34। अलखना एका पिंजका तली तेंगा। अलखना एका पिंजका तली, तो 34 गही जोक जोक आलर उतारा नंजर चिचकन, जैसे राहुलस B बाचकर दस। और अन्नेम कमेंट नना। 34। 34 गही कमेंट नना चाँड़े चाँड़े। B, अलखना मनकुन पिंजका, DO 34 B बअर कादस, और अलमोन 34 B बअर कादस। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा। अन्नेम 35, बेक एका पिंजका तली, बेक एका पिंजका तली तेंगा कमेंट नना की। बेक एका पिंजका तली 35 गही। नीम जेतना चाँड़े चाँड़े उतारा नन्ते कालोन, ओतना चाँड़े चाँड़े आगे बढ़ते कालोन। तो चाँड़े चाँड़े हन्नी कमेंट नन्ते काला। और जे डाउट गुट्ठी रओ अदिन खोखा नू मेनके, है मला, लास्ट नू। 35 गही C, DO 35 गही C बअर कादस, बेक एका पिंजका की दरा पिंजका, राहुलस लगी, दरा पिंजका 35 गही C। तो 35 गही C उतारा मनो कालो। और जोक आलर गही, जैसे अलमोन कुजूरस गही, बिरेंद्रस गही, उतारा अक्कुन मल बरआ लगी चाँड़े चाँड़े, एंग घोखा हेलरकदन नेटवर्क प्रॉब्लम कहीं मल मना गे होतन। 36 नंबर एरा, चोन्हा यानी प्रेम एका पिंजका तली तेंगा। चोन्हा यानी प्रेम एका पिंजका तली तेंगा 36 नंबर गही। प्रदीपस 35 गही C बाचकादस, दौ उतारा रई। और डियो 36 गही B बअर कादस। चाँड़े चाँड़े उतारा नना संगी बगर। चाँड़े चाँड़े उतारा नना, चोन्हा यानी प्रेम एका पिंजका तली से। तो 36 गही नम्है दौ उतारा मनो कालो इसन एरा, चोन्हा यानी प्रेम एका पिंजका तली। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो नम्है इया B, मनगुन पिंजका। अन्नेम 37 नंबर एरा इसन, जुलूस एका पिंजका तली तेंगा। जुलूस, जुलूस एका पिंजका तली तेंगा। 37 नंबर, 37 नंबर गही एन्दरा दौ उतारा मनो कालो तेंगा कमेंट नना की चाँड़े चाँड़े। 36 गही B बाचकादस प्रदीप रमास, खोखा खोखा नू उतारा मगर दौ उतारा बरई। और 36 गही B बाचकादस वीरेंद्र भगतस भी। एंगा लग्गा लगी निम्है तरा नेटवर्क प्रॉब्लम मंजकी चाँगे उतारा मल बरआ लिया। नहीं तो हुरमी गही दौ उतारा बरआ लगी और अक्कुन एकासे दौ उतारा मल बरओ है मला। अलमोन कुजूर 37 गही C नना हेलरकादस जुलूस, तो गोठ पिंजका दौ उतारा मंजा केरा। अन्नेम 38 नंबर, चीनी एका पिंजका हिकी तेंगा। अलमोन कुजूरस बआलदस कि नेटवर्क इशू सर। हाँ, एंगा भी तो निम्है उतारा एरर की कॉन्फिडेंस एंगा खुद मंजा केरा कि हुरमी गही दौ उतारा बरआ लगिया और अक्कुन एकासे मल बरआ लगी है मला। तो निम्है कॉन्फिडेंस एरा की लग्गी काली कि नेटवर्किंग प्रॉब्लम रई होते। तो वीरेंद्र भगतस 37 गही C, 38 गही डियो D बअर कादस, चीनी एका पिंजका तली। तो कमेंट नना, दरब पिंजका बअर कादस डियो, अकय दौ, 38 गही D उतारा नलदस। तो अकय दौ इदी गही उतारा मंजा केरा। 39, खंजपा झोपा एका पिंजका हिकी तेंगा। खंजपा झोपा एका पिंजका मनो कालो तेंगा 39 नंबर, 39 नंबर तेंगा। खंजपा झोपा एका पिंजका हिकी तेंगा। 39 नंबर, 39 गही उतारा नना। 39 गही उतारा नना संगी बगर, 39 गही C नना हेलरकादस, दरब पिंजका, गोठ पिंजका बअर हेलरकादस, खंजपा झोपा। राहुल C नना हेलरकादस और उतारा नना चाँड़े चाँड़े। तो 39 गही मंजा केरा एका पिंजका तली। तो इदी गही नम्है दौ उतारा मंजा केरा 39 गही खंजपा झोपा। कन्फर्म, कन्फर्म उतारा नना। तो इदी गही नम्है गोठ पिंजका मनो कालो दौ उतारा है मला। अन्नेम 40 नंबर, ओनका एका पिंजका तली तेंगा। ओनका एका पिंजका तली तेंगा। चाँड़े तेंगा, ओनका एका पिंजका तली से। 40 नंबर। ओनका एका पिंजका तली। 39 गोठ पिंजका बाचकादस प्रदीपस, दौ उतारा रई अलमोना। अन्नेम 40 नंबर उतारा नना, ओनका एका पिंजका तली तेंगा। तो 40 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। डियो बअर कादस A और राहुल बअर कादस B, अलमोन बअर कादस B। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B मनो कालो है मला। वीरेंद्र भगतस B, मनगुन पिंजका इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो। अन्नेम इसन एरा एड़ा भेड़े, एड़ा भेड़े एका पिंजका तली तेंगा। एड़ा भेड़े एका पिंजका तली तेंगा। 41 नंबर एड़ा भेड़े एका पिंजका मनो कालो कमेंट नना। 41 गही उतारा कमेंट नना संगी बगर। 41 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। C बरआ लगी एरालदन, एड़ा भेड़े एका पिंजका तली। तो अलमोन कुजूरस गही भी C बरआ लगी और Dयो 41 गही A बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर एड़ा भिड़ी, राहुलस गही 41 C बरआ लगी, तो C मनो कालो गोट पिंजका। एका संगी बगर एड़ा भिड़ी ईरकनर, अबड़र दौ कुना अख़नर के आद ढेरे बग्गे बग्गे ईरखी है मला। ओंका, ओका मतलब, ओक्का मतलब, ओक्का इसन गा टूड़का है मला। ओक्का मतलब बैठो। अन्ने मिसन एरा 42 नंबर, दुधी एका पिंजका तली तेंगा। दुधी एका पिंजका तली तेंगा। 42 नंबर गही उतारा कमेंट ना। 42 नंबर गही उतारा कमेंट ना। एन्देर मनो कालो से चाँड़े चाँड़े कमेंट ना संगी बगर, 42 नंबर गही उतारा। हाँ, इसन हन, ओ, ई ओनका एन मतलब बतचका रहचकन अदिन मेना हेलरकदस। ओ, अच्छा, ठीक रई। ओनका मतलब पीना मनी, हाँ, पियास लगा है, है मला। एंगा अम्मो ओनका तुक्की रई, एन्ने मा बदत नाम। आदिम मंजा केरा। एंगा अम्मो ओनका लक्की रई, अम्मो ओनका तुक्की रई एन्ने। 42 नंबर गही बरआ लगी इसन C। दरब पिंजका दौ उतारा रई इदी। अन्ने मुन्द एरा इसन 43, बरात एका पिंजका हिकी तेंगा। बरात। बरात एका पिंजका हिकी तेंगा। 43 नंबर। चाँड़े तेंगा, खाली 50 गो मेन्ता रई, मुंजरने वाला रई। चाँड़े चाँड़े तेंगा ने। 42 गही C बाचकदस, 42 गही C दौ उतारा रई। अलमुन कुजूर गोठ बआ हेलरकदस, हाँ, गोठ दौ उतारा रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो गोठ, है मला। बरात गोठ पिंजका। अन्नेम 44, पेल्लर एका पिंजका तली तेंगा। पेल्लर एका पिंजका तली तेंगा। राहुल 43 गही D बआलदस, D दौ उतारा रई। अन्नेम 44 गही तेंगा चाँड़े। 44 गही चाँड़े तेंगा। तो 44 गही C बआ हेलरकदस, गरह पिंजका, और 44 गही B बरआ हेलरकी रई। तो इया कन्फ्यूजन मल्ला मन्ना, 44 गही नम्है इदा 43 गही D बरआ हेलरकी रई। 43 गही D मल मनो कालो, बारात, बारात यानी जे बारात बरनर मला, बाराती, आ वाला बारात। 44 गही C, गरह पिंजका, हाँ, 44 गही C मनो कालो। 43 गही D मनो कालो गोठ पिंजका, 44 गही ईद मनो कालो C, गरह पिंजका, है मला। अन्नेम 45, मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा। मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा, चाँड़े तेंगा। 45 नंबर, मुर्तो परता एका पिंजका तली। मुर्तो परता एका पिंजका तली। 45 नंबर। 45 गही उतारा ना कमेंट ना। B बरआ हेलरकी रई। एरालदन। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, नामे पिंजका। अन्नेम 46 नंबर, घोख एका पिंजका तली। घोख एका पिंजका तली, घोख। 45 गही B, B, B दौ उतारा रई। अन्नेम घोख एका पिंजका तली, घोख। 46 गही, 46 गही उतारा ना। 45 गही B, B बरआ लगी, दौ उतारा रई। अलमोन कुजूर 46 गही B नना हेलरकदस घोख। 46 गही B नना हेलरकदस, या कन्फ्यूजन मना हेलरकदर नीम एरा हेलरकदन। घोख, घोख माने मनी सोचना, है मला? निंग्है एन्देर घोख रई। ये एन्देर 46 A 1%, 46 A 100% Pradeep उराँवस। हाँ, तो इदी गही नामे मनो कालो घोख यानी सोच, है मला? घोख एका पिंजका तली, तो ईद मनगुन पिंजका तली। वीरेंद्र भगतस गही भी दौ उतारा रई। तो नेखा मलदव मंजा अबड़र अक्के काला के घोख माने काली एन्दरा? तो घोख माने काली सोचना, सोच। अन्नेम फिर नाम इसन एरदत 47 नंबर। बाँस बखेर एका पिंजका तली तेंगा। बाँस बखेर एका पिंजका तली तेंगा। चाँड़े चाँड़े। 47। 47 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। 47 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। चाँड़े तेंगके। बाँस बखेर। एंगा लग्गा लगी इदी गही उतारा भी नीम कन्फ्यूजन मना हेलरकदर। तो ईद नामे मनो कालो गोठ पिंजका, है मला? एन्दरा मनो कालो गोठ पिंजका यानी समूहवाचक संज्ञा। अन्नेम 48 नंबर, मेच्छा एका पिंजका तली तेंगा। मेच्छा। 48 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 48 गही भी नम्है दौ उतारा मनो कालो। 47 गही D बरआ लगी, दौ उतारा रई। अन्नेम 48 गही एन्दरा दौ उतारा मनो कालो कमेंट नना। D बरआ लगी 48 गही, मेच्छा एका पिंजका तली। तो फिर इया भी कन्फ्यूजन मना हेलरकदर नीम, मेच्छा एका पिंजका तली। तो ईद तली नम्है C, मनगुन पिंजका। एका पिंजका तली? राहुलस गही दौ उतारा बरआ हेलरकी रई, राहुल उराँव। अलमोन कुजूरस गही गलत मंजा केरा, D बाचकादस। मेच्छा नम्है की मनगुन पिंजका, है मला? यानी भाववाचक। अन्नेम 49 नंबर एरा इसन, झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली। झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली। यस, 48 गही C मनो कालो। अन्नेम 49 नंबर इसन एरा, झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली। 49 B नना हेलरकदस, B बरआ हेलरकी रई। तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो B, मुरपा पूँप। अन्नेम 50 नंबर एरा, झारखंड राजी ता राजी मन एकदा तली। झारखंड राजी ता राजी मन एकदा तली। इदी गही उतारा नना 50 नंबर गही। 50 नंबर गही उतारा नना संगी बगर, चाँड़े चाँड़े। झारखंड राजी ता राजी मन एकदा तली। तो इदी गही दौ, 49 गही B बाचकादस, हाँ, 49 गही B दौ रई, 50 गही उतारा अलमोन कुजूर B बआ हेलरकदस। तो इदी गही दौ उतारा नम्है B मनो कालो, माका मन। है मला? अन्नेम गुचा एरा ना 51, 52, 53, 54, 55, 56, 56। नम्है और छे गो खाली मेन्ता रई। इदिन चाँड़े चाँड़े नना। एन बचआ हेलरकदन। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। 50 B 1000% पूरा एन्नेम कन्फर्म एकदम निमा गे रअनर, है मला। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। ऑप्शन मेना चुम्बा, हंसा, कुहू, सुगा। तो 51 गही C अलमोन कुजूरस गही बरआ लगी। तो 51 गही इदी गही दौ उतारा मनो कालो C, कुहू। अन्नेम 52 एरा, झारखंड राजी ता राजी किंको एकदा तली। झारखंड राजी ता राजी किंको एकदा तली। ऑप्शन रई लगीना, लकड़ा, लकड़ा, पिट्ठो। 52 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। अलमोन कुजूरस गही C रई और राहुलस गही भी C रई। और प्रदीपस गही C रई। 52 गही उतारा नू झारखंड राजी ता राजी किंको एकदा तली, राजी किंको एकदा तली। 52 नंबर। झारखंड राजी ता राजी किंको एकदा तली। 51 ही अक्कुन जता उतारा बरआ लगी। 52 गही लकड़ा बआ हेलरकदस। ऑप्शन रई लगीना, लकड़ा, लकड़ा और पिट्ठो। अलमोन कुजूरस लकड़ा बआलदस, प्रदीपस बआलदस D, पिट्ठो। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो पिट्ठो। पिट्ठो मने मनी काली हाथी। है मला? अक्कुन इधर हिंदी नू बओन कि झारखंड राज्य का राजकीय पशु क्या है, तो झट के नीम सेरेत कुना बओर हाथी। और इदिन नम्है कुँड़ुख़ नू नीम बुझुरआ पोल्ला लगदर एन घोखदन। पिट्ठो मने हाथी मनी। अन्नेम गुचा मुन्दा एरदत 53 नंबर। टांगीनाथ मंदिर एका जिला नू रई तेंगा। टांगीनाथ मंदिर एका जिला नू रई तेंगा। 53 नंबर कमेंट ना, टांगीनाथ मंदिर एका जिला नू रई तेंगा। ऑप्शन रई राँची, रामगढ़, लातेहार, गुमला। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। तो अलमोन कुजूरस गही उतारा बरचा गुमला, जे और 53 गही D बरआ लगी, जे कि और राहुलस गही भी D से, जे कि दौ उतारा रई। अन्नेम 54 नंबर, हल्दी घाटी मंदिर एका अड्डा नू रई। हल्दी घाटी मंदिर एका अड्डा नू रई। कमेंट ना चाड़े चाड़े। 9-10 जन रअनर। 54 गही A उतारा नना हेलरकनर। हल्दी घाटी मंदिर एका अड्डा नू रई। 54 गही A उतारा बरआ लगी होरमर गही। हाँ, तो ईद जामे होरमर गही दौ उतारा रई। अन्ने मुन्दा 55 गही नना, महामाया मंदिर एका जिला नू रई। महामाया मंदिर एका जिला नू रई, कमेंट ना। ऑप्शन रई सिमडेगा, लातेहार, गुमला, राँची। एंग्है पद्दा ती 15 किलोमीटर गेच्छा नू रई टांगीनाथ मंदिर। अकय दौ रई, कुद्दा केरका रअदय होते, उल्ला उल्ला कुद्दा कादय होते, है मला। महामाया मंदिर एका जिला नू रई, 55 नंबर गही उतारा ना, गुमला बअर कादस। तो 55 गही दौ उतारा मनो कालो C, Gumla. अन्नेम 56 नंबर और इन्ना ता लास्ट मेन्ता, कत्था अरा भाखा गही मझी नू एन्देर नाता रई। कत्था अरा भाखा गही मझी नू एन्देर नाता रई। C बअर कानर प्रदीपस, वीरेंद्र भगत, दौ उतारा रई। इन्ना ता लास्ट मेन्ता रई नम्है, कत्था अरा भाखा गही मझी नू एन्देर नाता रई। ऑप्शन रई शब्द भंडार, व्याकरण और डंडी, खीरी। ई 56 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। 56 गही B बअर कादस। और होरमर कमेंट ना, लास्ट मेन्ता रई। तो इदी ही दौ उतारा नम्है मनो कालो B, जे निम्है अलमोन कुजूर, राहुल और प्रदीप उराँव होरमर गही जामे दौ उतारा बरचा। तो अलमोन कुजूर, प्रदीप, इबड़र नीम रअदर से निम्है अक्का दौ प्रैक्टिस रई है मला। होरमर एकदम दौ दौ उतारा नंजकर अक्कुन शुरू ती लेकर लास्ट गूटी। तो अक्का दौ लग्गिया, एन्नेम तैयारी नन्ते रअना रई। और एन्दराम बअनर होले बआ अक्कुन कमेंट ननर की, नी तो नम्है इन्ना ता मेन्ता इन्दम रहचा और नाम मुंजोत। कमेंट ना एन्दराम बअना रई होले। चाँड़े। अलमोन कुजूरस बअर कादस, मानिम दौ रहचा सर इन्ना ता क्वेश्चन। तो नीन बचआक बरचका चिके अदी चड्डे निंगा दौ लग्गिया। है मला? बचआक बरओर होले दौ लग्गो दिम। अब नेला ता नम्है रओ, मेन्ता रओ, नेला ता टॉपिक रओ। प्रदीप उराँव बअर कादस कहानी वाला सर, तो कहानी वाला, तो कहानी वाला भी नन्तोत तो नाम केरमे केरमे हुरमी मनी है मला। नाम नेला एरोत मला, उइजी पिंजका, यानी सर्वनाम ती एरोत। तो रिवीजन नना की बरके। अलमोन कुजूरस बआलदस, लेकिन लेट मंजकन केरकन, नेला ती टाइम ती बरओन, हाँ, टाइम ती बरके। और कहानी वाला बआलदस तो अदिन भी नाम ननोत है मला। तो नम्है नेला रओ उइजी पिंजका, यानी सर्वनाम ती रओ। तो अइते गुना भी नेला कम से कम 40 से 50 गो मेन्ता ओन्दरओन। तो नीम एन्नेम बरके एक नंबरिया और रिवीजन ननके लेहोके, एक दो बार बचके लेहोके, ताकि निमा गे भी मॉडल सेट इसन एन्ने नना गे दौ लग्गो। और कहानी वाला खीरी वाला नीम बआलदर, अइते गुना भी एन कहानी ओन्दरओन। अब कौन कौन कहानी पढ़ना है सर, एन्ने बआलदस, तो इया अंजेला वाला पुथी एन्दा लेवा, इग्नेस कुजूरस गही टूड़का रई, एन्ने एलता। और अयंग जिया नम्है एड़पा उपन्यास पुथी इबड़न एन्दा लेवा। अलमोन कुजूरस बआलदस कि 21 जनवरी ती पेपर रई सर, सीजीएल गही। वीरेंद्र भगतस बअर कादस कि नेतकी माखा बेरी रिवीजन क्लास होके अकय दौ लग्गिया। हाँ, तो अक्कुन एन अगर निम्है एन्नेम सपोर्ट रओ होले एन क्लास ओन रिवीजन क्लास इदिम एन्नेम चलरते रओ, पहें निमा गे होरमर गे बरना मनो है मला। नीम बरदर होले एंगा दौ लग्गी। और नेका गे एन्दराम कत्था नन्नर होले, नेला ता नम्है टॉपिक रओ उइजी पिंजका, यानी सर्वनाम। अइते कुना बचआ की बरके नाम केरमे केरमे हुरमी टॉपिक ते कम से कम 30-40 गो, 30-40 गो मेन्ता ननोत होले नमा गे और सेब्बा मनो कालो बिड़ना नू। और निकिम पुनर उरले काला की वीडियो एरके लेहोके, ढेरे बग्गे वीडियो अपलोड नंजका रई। अक्कुन बेड़ा मलका चड्डे एन वीडियो मा अपलोड नंदन। तो जैसे अंजेला वाला रई या घाघरिन ता जोगियस या तो नम्है एड़पा उपन्यास पुथी, इबड़ा हुरमी वीडियो अपलोड नंजका रई जेएसएससी सीजीएल प्लेलिस्ट वाला नू। अइते कुना कालर की एरके। बिरेंद्र भगत बअदस, निंग्है अकय दव नलख रई साहेब, धैन बखदन। तो गुचा इन्ना होरमारिन, जमे होरमा कुँड़ुख़ारिन, दव माख़ा, नम नेला फिर एन्नेम 9 बजे फिर बरओत यूट्यूब नू। तो होरमारिन जमे दव माख़ा और भी नम्है संगी बगारिन जुड़रा बाके। तब तक के लिए होरमारिन दव माख़ा, जोहार।